हाँ, जल्दी करो। अउ सेवक, का हाल चाल? देख रे, राजेश मोर डौकी भाग गे। फिर वही। हाँ, खा लेना भाई। सुन ना, ए गाड़ी धो दे एकदम चकाक ले, अउ एक नंबर टॉप के सीट कवर लगा। कतेक समय लगही? 2 मिनट लगही धनेश। हाँ, ले चल जल्दी कर, बैठे हँव इही मेरा। हाँ, हाँ। साले अभी तक नहीं धोवा। अरे ले ना यार, अब कतेक टाइम लगही? 2 मिनट, 2 मिनट के 2 घंटा पूरा देस निपोर। ये 2 मिनट राजा, एक ठो ताला जोड़ के आत हँव। सारा 2 मिनट, 2 मिनट के पूरा बिल हो रहा था, भागे लगही। ए, सुन ना सेवक, 5 मिनट समय हे का भाई? हाँ, हवय ना भाई। हाँ, हाँ, मैं तेल डलवा के आत हँव, गाड़ी भूर भूर करत हे यार। हाँ, आत हँव तो 2 मिनट, 2 मिनट। बढ़िया खाली हे रे। नीचे गुन घुटा से सारा रे। अउ कतेक समय लगही? ये दे होगे बस। हाँ, एला धो के सीट कवर लगा तो एमा। हाँ। हेलो। हाँ, वो अरे, ते हाँ? ये फंस गया सी। ओहो। अइसने खाली दिखिस त आ गे रहेंव गा। खाली तो मोर दुकान होगे होही। चल उहाँ, ये तो मोर भाई के दुकान हे। ले चल ना, आवत हँव। चल बे। हाँ, चल ना।